मइके जाए के खुशी देखो, कितने सुबह सुबह उठ गई है। हैं? तो चलो सुनते हैं उन्हीं की आवाज़ में। तो रानी जी बताइए, कैसा लग रहा है सुबह सुबह उठ करके? बहुत मजा आवत हे मोला, काबर कि मैं हा अपन मइके जावत हूँ। त वो तो खुशी सब लड़की ला रथे, मोच ला का हे, सब लड़की ला, जाके पूछ ले नहीं तो। ऐसे का? तो संगवारी हो, बताहू कि का वाकई में लड़की मन ला मइके जाए के बहुत ज़्यादा खुशी होथे? और काबर होथे, कमेंट करके जरूर बताहू। देखो कितनी जल्दी जल्दी तैयार हो रही है। अभी मैं जल्दी में हूँ, काबर कि मोला लेट होवत हे जाए में, त मैं आप मन ला तैयार होए के बाद मिलहूँ, ठीक है? ठीक है संगवारी हो, त मैं साड़ी वाड़ी पहन के तैयार होके आप मन ला मिलत हूँ, तब तक के लिए देखो, एक बात बतात हँव आप मन ला कि ये वही रानी है जो जब घूमने के लिए जाती है ना, तो कम से कम आधा घंटा का समय लेती है, और आज देखो कितना जल्दी जल्दी तैयार हो रही है। इतना एक्साइटमेंट, बाप रे। मैं इसके खुशी को देख के मैं उठ गया हूँ सुबह सुबह, और सोच रहा था कि आप लोगों के लिए एक छोटा सा वीडियो शूट कर लूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। त कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप सब बने बने हो। त आज मैं बहुत खुश हूँ, काबर कि मैं आज अपन मइके जात हूँ। त आप मन ला वहाँ के भी ब्लॉग वीडियो देखे ला मिलही, मैं वहाँ भी ब्लॉग बनाहूँ। पहला वीडियो ला मया देहो के लिए धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद दिल से। त मोर बहुत खुशी होथे, मोर पहली आषाढ़ हरे, त मैं आषाढ़ मनाए बर जात हूँ अपन घर। त वहाँ आप मन ला देखे ल मिलही, बहुत मजा आने वाला है आगे वीडियो में। पानी बिकट गिरत हे संगवारी हो, त रास्ता में वीडियो बनाना तो शायद नहीं हो पाही, लेकिन अगर बन जाही त बनाहूँ, नहीं तो घर चल के ही बना पाहूँ। त ठीक है, आप मन ला अगर वीडियो बन जाही त रास्ता मिलहूँ, नहीं तो फिर नहीं बन पाही त सीधा अपन घर में मिलहूँ, वहाँ अपन मइके वाला घर में। त संगवारी मोर बहुत मजा आथे, मैं आषाढ़ मनाए बर जात हूँ अपन घर। त ए ह मोला एदे थोड़ा दूर तक छोड़े बर जावत हे, फिर मैं अपन चाची के साथ बस में जाहूँ। मोर चाची चाचा आए रहिसे मोला लिहे बर। त देखो मोर गाँव के खेत मन कतना हरा हरा दिखत हे, मस्त दिखत हे। मोर बहुत मजा आवत हे रास्ता में। सड़क में कोई नहीं है, पूरा खाली है, तेकरे सेती मैं वीडियो बनात हूँ। त ठीक है, मिलथन आगे। जय जोहार। त मैं अभी रास्ता में हवों, मोर चाची ह अभी बुआ घर में हवे, ओकरे से साथ में जाहूँ, त बुआ घर में छोड़ के आही मोला। त मैं सब कर कर मिलहूँ, सब संगी संगवारी, बचपन के संगवारी मन कर कतनो गोठ बात कर ले, कमेच पड़ जाथे। त मोर तो अब्बड़ झन सहेली, मैं काकर काकर नाम ला लूँ, समझ नहीं आथे। पुष्पा, मंटू, चुल्ली, सुखमू, जानकी, अउ स्कूल के भी बहुत सारा संगवारी हे, पर स्कूल के संगवारी में जानकी तोर से मिले बर जरूर आहूँ। तोर अभी नया नया शादी होइस, सॉरी बहिनी, मैं तोर शादी में आए नहीं पाहूँ, पर का करों, अउ शादी रहिस बहुत सारा मोर मामा के घर, तो ओकर शादी में चले गे रहूँ, लेकिन अभी तोर से मिले बर जरूर आहूँ तोर घर में, तोर ससुराल वाला घर में आहूँ तोर से मिले बर। तो पुष्पा कहूँ जल्दी आ, तोरो से मिलना है। त आ थोरे टूरी हो, सब कर मिलहूँ, गोठियाहूँ, मस्ती करहूँ, अपन बचपन के बात मन ला याद करके ताजा करबो अउ मस्त खुश हो जाबो एक बार फिर से। ओ दिन मन ला याद करके सच में दिल एकदम खुश हो जाथे। हाँ, त इसने ना, एहर भी रहे। का कथे ना, वर्षा भी दे, ओकर हरा कलर से। अउ मोला भी इसने टाइप से दे, लेकिन मोर में ना, एला ओकर चाची बर। मोला दे इसने टाइप से, इसने बॉर्डर लगे हे बे, अउ इसने जो इसने बॉर्डर हे, जैसे ब्लाउज, उसने ब्लाउज हे ओमा, अउ पूरा प्लेन। अउ कपड़ा है ना, थोड़ा सी, इसने टाइप से चीज, इसने टाइप से कपड़ा है थोड़ा। ये दिशा है टिकटॉक गर्ल। जो अभी ब्रश कर रही है। देखो स्टार लोग कैसे आराम से सो के उठते हैं। अब हमन निकलत हन अपन घर जाए बर। अउ एदे हरे मोर बुआ, अउ वही दे मोर चाची ह अपन चप्पल ला खोजत हे, वही दे मोर बहिनी ह। त हाँ, सैंडल ला पहिनत अपन। तब हमन अपन ला नया पारा में मिलबो, ठीक है? त मिलथन नया पारा में। आप मन हा मोर वीडियो अगर आप मन ला पसंद आइस होही त मोला लाइक करू, अउ हाँ, मोर सपोर्ट अउ सहायता के लिए मोर वीडियो ला शेयर भी कर दू अपन अपन संगी संगवारी मन करा। अउ हाँ, मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ बेल आइकन ला, घंटी ला बजाए बर, ताकि मोर हर आने वाला नवा वीडियो आप तक पहुँच सके। काबर कि अब मैं यूट्यूब में वीडियो डालहूँ, जब जब वीडियो बनात जाहूँ, मैं आगे अपलोड करत जाहूँ, त आप मन हा मया दुलार बनाए रखू। त चलो हमू मन देखाथन कि छत्तीसगढ़िया भी मन भी कोई कम नहीं होय। त छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार।